জীবনে শুরু হবে শুভ সময়। আজ সোমবার শ্রবণ করুন এই শিব শান্তি মন্ত্র। দীর্ঘদিনের কষ্টে আজই অবসান হবে। ওং নমঃ শিবায়। হর হর মহাদেব। নমস্কার দর্শক বন্ধুরা, আজ সোমবার, ভগবান শিবের অত্যন্ত প্রিয় দিন। শাস্ত্রে বলা হয়েছে এই দিন ভক্তি ভরে শুধু শিবের নাম শ্রবণ করলে জীবনের কষ্টগুলো ধীরে ধীরে দূর হতে শুরু করে। জীবনে শুরু হয় শুভ সময়। যদি জীবনে বাধা, মানসিক চাপ, অর্থকষ্ট বা অজানা ভয় আপনাকে ঘিরে থাকে, তাহলে আজকের এই শিব শান্তি মন্ত্র আপনার জন্য অত্যন্ত শুভ এবং ফলদায়ক বলে মনে করে আমাদের সনাতন শাস্ত্র। বন্ধুরা, মহাদেব হলেন সংহারকর্তা, অর্থাৎ তিনি সমস্ত অশুভ জিনিসকে ধ্বংস করে শুভ কিছু সূচনা করেন। তিনি সকল ভক্তের কষ্ট দূর করে জীবনে নিয়ে আসেন শুভ সময়। বলা হয় সোমবার এই শিব শান্তি মন্ত্র মাত্র 108 বার শ্রবণ করলে সমস্ত নেতিবাচক শক্তি দূর হয়, মনের অশান্তি শান্ত হয়ে যায় এবং ভাগ্যে খুলতে থাকে নতুন সৌভাগ্যের দরজা। মন্ত্রটি শ্রবণের সময় আপনারা মহাদেবের জ্যোতির্ময় রূপ মনে মনে কল্পনা করুন। অনুভব করুন ভগবান শিব আপনার জীবনে সমস্ত দুঃখ, বাধা, কষ্ট সব দূর করছেন। এই ভাবতে ভাবতে আজ এই শিব শান্তি মন্ত্রটি 108 বার শ্রবণ করুন। দেখবেন মহাদেবের আশীর্বাদে আজকের এই সোমবার থেকেই আপনার জীবনে শুরু হবে এক শুভ সময়ের অধ্যায়। তাহলে আসুন বন্ধুরা, আমরা এবার 108 বার শ্রবণ করি ভগবান শিবের সেই শান্তি মন্ত্রটি। মঙ্গলম ভগবান শম্ভু, মঙ্গলম ঋষিবদ্ধজ, মঙ্গলম পার্বতীনাথ, মঙ্গলায় তনুহরো। মঙ্গলম ভগবান শম্ভু, মঙ্গলম ঋষিবদ্ধজ, মঙ্গলম পার্বতীনাথ, মঙ্গলায় তনুহরো। মঙ্গলম ভগবান শম্ভু, মঙ্গলম ঋষিবদ্ধজ, মঙ্গলম পার্বতীনাথ, মঙ্গলায় তনুহরো। মঙ্গলম ভগবান শম্ভু, মঙ্গলম ঋষিবদ্ধজ, মঙ্গলম পার্বতীনাথ, মঙ্গলায় তনুহরো। মঙ্গলম ভগবান শম্ভু, মঙ্গলম ঋষিবদ্ধজ, মঙ্গলম পার্বতীনাথ, মঙ্গলায় তনুহরো। মঙ্গলম ভগবান শম্ভু, মঙ্গলম ঋষিবদ্ধজ, মঙ্গলম পার্বতীনাথ, মঙ্গলায় তনুহরো। মঙ্গলম ভগবান শম্ভু, মঙ্গলম ঋষিবদ্ধজ, মঙ্গলম পার্বতীনাথ, মঙ্গলায় তনুহরো। মঙ্গলম ভগবান শম্ভু, মঙ্গলম ঋষিবদ্ধজ, মঙ্গলম পার্বতীনাথ, মঙ্গলায় তনুহরো। মঙ্গলম ভগবান শম্ভু, মঙ্গলম ঋষিবদ্ধজ, মঙ্গলম পার্বতীনাথ, মঙ্গলায় তনুহরো। মঙ্গলম ভগবান শম্ভু, মঙ্গলম ঋষিবদ্ধজ, মঙ্গলম পার্বতীনাথ, মঙ্গলায় তনুহরো। মঙ্গলম ভগবান শম্ভু, মঙ্গলম ঋষিবদ্ধজ, মঙ্গলম পার্বতীনাথ, মঙ্গলায় তনুহরো। মঙ্গলম ভগবান শম্ভু, মঙ্গলম ঋষিবদ্ধজ, মঙ্গলম পার্বতীনাথ, মঙ্গলায় তনুহরো। মঙ্গলম ভগবান শম্ভু, মঙ্গলম ঋষিবদ্ধজ, মঙ্গলম পার্বতীনাথ, মঙ্গলায় তনুহরো। মঙ্গলম ভগবান শম্ভু, মঙ্গলম ঋষিবদ্ধজ, মঙ্গলম পার্বতীনাথ, মঙ্গলায় তনুহরো। মঙ্গলম ভগবান শম্ভু, মঙ্গলম ঋষিবদ্ধজ, মঙ্গলম পার্বতীনাথ, মঙ্গলায় তনুহরো। মঙ্গলম ভগবান শম্ভু, মঙ্গলম ঋষিবদ্ধজ, মঙ্গলম পার্বতীনাথ, মঙ্গলায় তনুহরো। মঙ্গলম ভগবান শম্ভু, মঙ্গলম ঋষিবদ্ধজ, মঙ্গলম পার্বতীনাথ, মঙ্গলায় তনুহরো। মঙ্গলম ভগবান শম্ভু, মঙ্গলম ঋষিবদ্ধজ, মঙ্গলম পার্বতীনাথ, মঙ্গলায় তনুহরো।
मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथ मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथ मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथ मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथ मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथ मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथ मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथ मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथ मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथ मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथ मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथ मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथ मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथ मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथ मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथ मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथ मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथ मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथ मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथ मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथ मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथ मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथ मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथ मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथ मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथ मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथ मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथ मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथ मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथ मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथ मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथ मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथ मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथ मङ्गलाय तनूहरो
मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवद्वज मङ्गलं पार्वतीनाथ मङ्गलाय तनोहरो। मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवद्वज मङ्गलं पार्वतीनाथ मङ्गलाय तनोहरो। मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवद्वज मङ्गलं पार्वतीनाथ मङ्गलाय तनोहरो। मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवद्वज मङ्गलं पार्वतीनाथ मङ्गलाय तनोहरो। मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवद्वज मङ्गलं पार्वतीनाथ मङ्गलाय तनोहरो। मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवद्वज मङ्गलं पार्वतीनाथ मङ्गलाय तनोहरो। मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवद्वज मङ्गलं पार्वतीनाथ मङ्गलाय तनोहरो। मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवद्वज मङ्गलं पार्वतीनाथ मङ्गलाय तनोहरो। मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवद्वज मङ्गलं पार्वतीनाथ मङ्गलाय तनोहरो। मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवद्वज मङ्गलं पार्वतीनाथ मङ्गलाय तनोहरो। मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवद्वज मङ्गलं पार्वतीनाथ मङ्गलाय तनोहरो। मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवद्वज मङ्गलं पार्वतीनाथ मङ्गलाय तनोहरो। मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवद्वज मङ्गलं पार्वतीनाथ मङ्गलाय तनोहरो। मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवद्वज मङ्गलं पार्वतीनाथ मङ्गलाय तनोहरो। मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवद्वज मङ्गलं पार्वतीनाथ मङ्गलाय तनोहरो। मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवद्वज मङ्गलं पार्वतीनाथ मङ्गलाय तनोहरो। मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवद्वज मङ्गलं पार्वतीनाथ मङ्गलाय तनोहरो। मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवद्वज मङ्गलं पार्वतीनाथ मङ्गलाय तनोहरो। मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवद्वज मङ्गलं पार्वतीनाथ मङ्गलाय तनोहरो। मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवद्वज मङ्गलं पार्वतीनाथ मङ्गलाय तनोहरो। मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवद्वज मङ्गलं पार्वतीनाथ मङ्गलाय तनोहरो। मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवद्वज मङ्गलं पार्वतीनाथ मङ्गलाय तनोहरो। मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवद्वज मङ्गलं पार्वतीनाथ मङ्गलाय तनोहरो। मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवद्वज मङ्गलं पार्वतीनाथ मङ्गलाय तनोहरो। मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवद्वज मङ्गलं पार्वतीनाथ मङ्गलाय तनोहरो। मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवद्वज मङ्गलं पार्वतीनाथ मङ्गलाय तनोहरो। मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवद्वज मङ्गलं पार्वतीनाथ मङ्गलाय तनोहरो। मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवद्वज मङ्गलं पार्वतीनाथ मङ्गलाय तनोहरो। मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवद्वज मङ्गलं पार्वतीनाथ मङ्गलाय तनोहरो। मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवद्वज मङ्गलं पार्वतीनाथ मङ्गलाय तनोहरो। मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवद्वज मङ्गलं पार्वतीनाथ मङ्गलाय तनोहरो। मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवद्वज मङ्गलं पार्वतीनाथ मङ्गलाय तनोहरो। मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवद्वज मङ्गलं पार्वतीनाथ मङ्गलाय तनोहरो।
मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथ मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथ मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथ मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथ मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथ मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथ मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथ मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथ मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथ मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथ मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथ मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथ मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथ मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथ मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथ मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथ मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथ मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथ मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथ मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथ मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथ मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथ मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथ मङ्गलाय तनूहरो मङ्गलं भगवान् शम्भु मङ्गलं ऋषिवध्वज मङ्गलं पार्वतीनाथ मङ्गलाय तनूहरो